ई का करते रे कहा जब जानता रही लखपाल आज आवे वाला बड़े नाफी खाती तो लगले अपने मन से डरेट बने। हम अपना बन से हम अपना में बांधते लखपाल यहाँ तो तार न पियन की हमार न पियन। बात तो सही है। जब दोनों खेतवा एक है तो तोर हमार का भइलिया कर मतलब का भइल हमारे साथ ढेर जबरदस्ती मत बतिया ना तो आज यही काट के हालात दी के हला देबे आन दिन वक्त ना है देखत रे हसुआ एकबर हे तोरे लादमा बिक देबो रुक लई कर तेरे का मुंह आई के हो जा ए का हो रुको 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 बात करी बहन लखपाल साहब आ गइली प्रणाम। अब रुक लखपाल साहब आ गइली जब तनिके आपसे फरिया ले करल तो हमरा क्या बोलल नापी करे कही ठीक बा नापी गिरा उसमें जल्दी दी ए सुन हे चीने बस फीता गिरा लेखपाल साहब देख ले 5000 रुपये दे लगा तब यो काम कर एक दो हाथ छोड़ के फीता गिरा कोने चीना ला गइल बढ़िया तो ए भाई तार काम हो गइल फीता बिटलो चल ये गड़बड़ है बाबा। ई नापी हम ना माने ए जे दलाली करे आइल बड़ो हमरा में तू दू हाथ अधिक घुसा दलो रे त केकरा दलाल कोले रे ई का हो केकरा से पूछे हमरा भाई पे हाथ उठावला तने के पैसा देल निया करा के मारे खती हो तो तू हमरा के दलाल कहता देखत का बड़ी मारना अरे बाबा चल कुदारी लेके आओ चल कुदारी ले आओ जो मुंह आ चल